खैरपुर वेझो मोटरसाइकिल पुर दौरान मज़ामत ते हथियार बंदन गोलियों हणी एक जणे खे ज़ख़्मी करे छॾियो आहे। वधीक तफ़सीलात सां टेलीफोन लाइन ते मौजूद आहे मेरान टीवी जो रिपोर्टर सैफुल पोटो। जी सैफ, छा तफ़सील आहिनि? आज खैरपुर में बदअमनी चोट चढ़ी हुई है। शहर जो जानो माल गैर महफूज थी वियो आहे जॾहिं त पुलिस खामोश तमाशे बंदि हुई आहे। खैरपुर भरिसां हथियार बंदल अठारनि जी ज़ोर ते ॻोठाणे खां मोटरसाइकिल ऐं रुक रक़म फुर कई मुज़ामत ते खेसि गोलियूं हणी ज़ख़्मी करे फरार थी विया आहिनि। खैरपुर भरिसां ॻोठ विसरेवाड़ लिंक रोड वटि अणॼातल हथियार बंदल हथियारनि जे ज़ोर ते ॻोठाणे आशिक़ अली खेड़ो खे रोके मोटरसाइकिल रोक रक़म ऐं ॿियो क़ीमती सामान फुर करे फरार थी विया। वारदात दौरान जॾहिं ॻोठाणनि हथियारनि सां मज़ामत कई त जवाबदारनि मथस सिधी फायरिंग करे ॾी, जंहिंजे नतीजे में आशिक़ अली खेड़ो गोली लॻण सबबि सख़्तु ज़ख़्मी थी पियो। ज़ख़्मी खे फौरी तौर ते ॻणती जोगी हालत में सिविल अस्पताल खैरपुर मुंतक़िल कयो वियो, जिते संदसि इलाज जारी आहे। वाक़िए खां पोइ पुलिस इलाइक़े में घेरे में हाणे जांच शुरू करे छॾी आहे ऐं हथियार बंदनि जी गिरफ़्तारी लाइ सर्च ऑपरेशन भी शुरू कई वई। पुलिस जो चवणु आहे, इलाइक़े वासियुनि जो चवणु आहे त विसरेवाड़ ऐं भरपासे वारे इलाइक़नि में फोरू ऐं दुआरनि कारवाइनि में वाध अची वई आहे, जंहिं सबबि माण्हू सख़्तु परेशान ऐं हेठि अची विया आहिनि। इलाइक़े वासियुनि आला अख़्तियारनि खां मुतालबो कयो आहे त इलाइक़े में गश्त वधाए दुआरनि ख़िलाफ़ कार्रवाइयूं कराए शहर में अमन करायो। सैफ, जी महिरबानी।